संगवारी हो, ए हरे ग्राम पंचायत अमोरा, जेन ह जिला मुंगेली ले करीब 30 किलोमीटर दूर हे। अउ इहां के विकास के का बात करे जाए संगवारी हो, पिछले 10 साल म इहां सिर्फ विकास नाम के बच्चा मन हो हे। अउ इहां के बिजली अउ रोड के व्यवस्था के तो का बात करो संगवारी हो, इहां रोड के बीच म गड्ढा हे या फिर गड्ढा के बीच म रोड, कुछु समझे नइ आए। अउ बिजली के बारे म तो जेतके बोले ओतके कम। दिन के 24 में से 18 घंटा तो लाइट बंदे रहिथे, अउ कुछ घंटा लाइट आथे, उहू चिमनी बरोबर। त चला देखथन इहां के कहानी। तोड़े मोर दिल ला वो। का यार डब्बू? का हो गे? बाजार पारा म लाइट हे, सतनामी पारा म लाइट हे, दईहान पारा म लाइट हे, फेर कुम्हार पारा म काबर लाइट नहीं? मोर लइका ह रोवत हे किलहर किलहर के टीवी देखे बर। लगा सरपंच ला फोन। हाँ, लगाथों, रुक। हेलो। हेलो सरपंच, मैं का सुनत हों एती? हाँ। बाजार पारा म लाइट हे, कलार पारा म लाइट हे, दईहान पारा म लाइट हे, लेकिन हमर पारा म काबर नहीं हे? व्यवस्था कर ना हमर पारा के लाइट के। त प्लानेट को बोलत ना रे। हाँ। त बीपीएल कार्ड हे ना रे? हाँ। हाँ, कल ले काट दियो। नहीं सरपंच जी, हमर पारा म तो 24 घंटा लाइट रहिथे। मैं तोला आजमात रहेंव पग ला। हाँ। ए हरे ग्राम पंचायत अमोरा के सरपंच पान सिंह, जेन ह लइका ए धुन सरपंच, कुछु समझे नइ आए। ए हरे इहां के उप सरपंच प्रहलाद, जेखर पेट म कुआं हे या फिर कुआं म पेट, एह खुदे नइ जानय, दिन भर खात रहिथे। अउ ए हरे सहायक सचिव विकास, जेन ह लजवंतीन पेड़ बरोबर एक कनी म फुस ले रिसा जाथे। कइसे रे विकास, शादी म चलबो नहीं, पंचायत म आए कारब पप्पू घर के। मैं नहीं जाऊँ सरपंच, ओकर घर के शादी म। कइसे, का हो गे रे? कुछु नहीं होए, तभो ले नहीं जाऊँ। चल ना, चल ना, का होही पगला, चल ना। नहीं, नहीं जाऊँ। का हो गे रे? कुछु होए दे, कमी उमी हे? नहीं सरपंच जी, तभो ले नहीं जाऊँ। चल ना, का दिक्कत हे रे? मारिस कोनो? नहीं, कोनो कुछ बोल दिस का? नहीं सरपंच जी, फिर का हो गे, बताबे मोला। सरपंच जी, वो दिन प्रहलाद नाचत रहिस हे, तहूँ नाचत रहे हस। हाँ। महूँ तीर म रहेंव। हाँ। पर मोला कोई खींचिस नहीं हे नाचे बर। मैं नहीं। हाँ, तो पगला तो, चल पगला। चल। नचवाबे तभे जाहूँ। चल, चल, ए तीर घुमाए। सुंदर विकास अउ प्रहलाद, हमर गांव म नया सचिव चयन होए, ठीक हे, जो ह आज आने वाला हे, तो ओखर व्यवस्था तुमन सामुदायिक भवन के ग्राम पंचायत म कर देहा, ताकि वो बढ़िया रहि सके अउ साफ सफाई कर दे। तुम दोनों कोई लेके ओला चलहा, मैं आहूँ, ठीक हे? ठीक हे सरपंच जी, फिर खाली हाथ थोड़ी ना सचिव के स्वागत करबो, तो मिठाई उठाई खवाए ल पड़ही। कइसे प्रहलाद? हाँ, विकास ले चल जाबो। तेखर बर खर्चा पानी। ठीक कहत हस रे विकास, अब नवा सचिव हे त थोड़ थाड़ खर्चा पानी त करेच ला पड़ही। ए ले, ठीक हे, ए ले रे। ए काय सरपंच जी, 10 रुपया, ओहू म चिरहा वाला, एकर ले अच्छा मत दे तैं ह, बदनाम कर देबे। कइसे प्रहलाद? हाँ भैया। ठीक हे रे विकास, गांव के कोनो दुकान ले ले लेबे, पंचायत के नाम म लिखवा देबे, ठीक हे? ठीक हे सरपंच जी, चली प्रहलाद। चलो। कहाँ हे सचिव जी? बोले रहिस 10-15 मिनट में आ जाही कहिके, नहीं दिखत हवय। ये प्रहलाद चा, कइसे एक ठो ल दबा दे? चुप बा। कोई पहुना ला तीन ठो लड्डू थोड़ी देथे, देथे चार ठो देथे, नहीं तो दू ठी देथे। सरपंच ला पता चल जाही ता। चल हट। विकास। हाँ? दई ह सचिव अस लगत हे। हे? दे ना सचिव भैया, मैं धर लेता हूँ। ए खेड़हा भाजी घलो धर लेन। थोड़ा देख के अउ ऊपर में रखबे, हैं। आगे ले आ ना सचिव जी, आगे ले आ साइकिल ला। हाँ, लात, लात। सचिव जय राम, हम रोजगार सहायक विकास अउ ए उप सरपंच गांव के प्रहलाद प्रसाद। राम राम, राम राम। सरपंच आवत होही अभी। कतेक टाइम लगही ओला? आत होही, खेत देखे गे हवय। हाँ ठीक है, जल्दी से चाबी खोला, सामान अंदर भी करना है। चाबी तो सरपंच लाही गा। ये सब ला छोड़ सचिव जी, आए म कुछ परेशानी थोड़ी होइस हे? तो चुप तो टूरा। कुछ खास तकलीफ तो नहीं होइस हे, बस एक ठन डबरा में बांच के गिर गे रहेंव। ओ दे आथे हमर सरपंच ह। अही हमर गांव सरपंच हे। अच्छा, देख के तो नहीं लगत हे, लेकिन हो भी सकत हे। तैं हरस का नवा सचिव? हाँ, मैं हरंव ग्राम पंचायत अमोरा के नया सचिव। हाँ, रुक, रुक, मोर हाथ ला धो के आत हंव मैं अभी थोड़ा। सरपंच जी, ये का करत हे? अरे हाथ धो भाई। मैं तो घर में सेफ्टी नहीं करूँगा। का सचिव जी, सिर्फ दुए ठा लड्डू खाए का? अब मजा नहीं है इसका, खराब लगत हे। नहीं, मोला मीठा वगैरह खाए के ज्यादा आदत नहीं है। ठीक है, अब हम तो नशा पानी वाला नो हन, जब मन लगथे तब दू ठा लड्डू दबा ले, खुश रही। तो सरपंच जी, जल्दी से एला खोलवावा ना, बहुत ज्यादा धूप करत हे, अंदर भी जाने हे, सामान मन बाहर में पड़े हे। ओ, ना तो रे, विकास खोल तो। कहाँ रखे हस सरपंच चाबी ला? पता ना हो। अरे वाह। चल भाई, तो खोल, खोल। अब देखो सरपंच जी, जल्दी खोजा यार। खोजा तो हम यार, चाबी नहीं मिलत हे। देख तो हाथ धोते तेल में रोई तो जा तो विकास खोज के आबे, जा बे। वो नहीं पाए, मैं जात हंव। जा, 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 जल्दी जा, प्रहलाद। सरपंच जी, पता नहीं मन पाही कि नहीं पाही, काय कति के तेल मन थोड़ी जाना, चला हमन खोजे चल देते हैं। चल। टंकी में तो नहीं हे सरपंच, हाथ धोए हे तेन मेर, जेन जगह बैठे रहे ना, तेने मेर चाबी गिरे होही। कैसे प्रहलाद? हव। खेत जाय ल पड़ही खोजे ला। चला तो ठीक है, खेते कति खोजथन। खोजव सरपंच जी, अत्ता टाइम होगे नहीं मिलत हे। अभी कहिबे तोड़ देथंव तारा ला पात के। तैं कैसे उटपुटांग गोठियाथस रे प्रहलाद? तारा ला टोरबे त मोर बाई ह मोला टोर दी। दहेज हे। तारा नहीं टोरना चाही कोनो हालत में। हाँ। अरे तुमन लड़ाई झगड़ा मत हो भाई, कैसे भी करके हमला पंचायत ला तो खोलना पड़बे करही। एक बार ट्राई करके खोजी लेथन चाबी ला। कैसे सरपंच साहब? चलो, चलो, चलो। चला डाले। ओ सरपंच जी, पूरा थका दिए चाबी खोज खोज के। का करबे, अब तो तारा तो टूटा ही नहीं। त मैं रहिहूँ कति बर? ऐसे कर ना, आज मोरे यहाँ रुक जा, मोरे घर में। ठीक है नहीं? हाँ, बन जाही, चल ठीक है फिर। चल, चलथन फिर तो जल्दी से घर। चलो, भैया, मोर बहुत ज्यादा थकासी लगत हे। चल, चल। क्या हाल है सरपंच जी? अब बैठा सचिव जी, तो गई तो खेलत हन सचिव जी। त कतेकन मछरी पकड़ ले सरपंच जी? ए, प्रहलाद धरे, पूछ ना ओखरे कना। ए, दबा दही मछरी वाला, ओखर का भरोसा? त प्रहलाद जी के तो साले मन टूट हो गए प्रहलाद। प्रहलाद, तीन चार ठो सचिवो बर दे देबे मछरी। ओत्ता नहीं हो, मोरे बर नहीं बाँचे गा एहा। ओखर बर नहीं हो पाए। कब तक लौकी खाही सचिव जी ह? दो चार ठा दे देबे रे प्रहलाद, आहू। अरे ओखर ले कहाँ बची सरपंच जी, ओखर तो पेटे में कई ठन मछरी पुर जत होही। तौड़त होही घलोक ले। कैसे प्रहलाद भैया? तौड़ातिस कल दो ठी, हेर के खाए ना। का बताबे गा, बिकट मच्छर चाबथे तुम्हारा। का करबे गा, रात को लाइट नहीं रहे ना। खींच, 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 खींच। अरे, अरे सरपंच जी, एसडीएम सर के फोन आ गए, मैं बात करत हूँ। मैं बात कर। अरे बात कर। हेलो, हाँ सर, गुड मॉर्निंग। तो सरपंच जी। का कहे सचिव जी, एसडीएम सर? सरपंच जी, 13 तारीख के एसडीओ सर आने वाला है। हाँ। तो बोले हे कि हमर गांव के पूरा तरीका से देख रेख करही, कति बर शौचालय बने हे, शौचालय नहीं बने हे, साफ सुथरा कैसे हे, अउ हिसाब से फिर हमर गांव ला साफ सुथरा में अवार्ड मिलही। त सचिव जी, हमर गांव में तो विनोदे बस के बचे हे टूरा के, ओखरे भर ला बनाना हे, ओखरो सीट भर ला लगाना हे सचिव जी। अच्छा। ओही भर ला देखे ल पड़ही अब। एक दिन थामे ल पड़ही उनला। त सचिव जी, जब मैं सुबह सुबह घूमे जात हूँ त कई झन ला मैं देखत हूँ लोटा लेके जात, ओमन का करथे? का हे ना सचिव जी, मोरे असन शौकीन आदमी हे, तेन मन निपट लेथे, खेत उत देखे जाथे ते, ओई साइड। अच्छा। समझा? तो जैसे भी है सरपंच जी, आने वाले 3-4 दिन तक ये सब चीज बाहर भीतर जवई अउ आप मन के शौकीन तरीका से बाहर भीतर जवई, ये सब चीज ला बंद करना पड़ही, नहीं तो एसडीएम सर आही तो मोरो वाट लगा दिही अउ तुहू मन ला सरपंच ले बाहर निकाल दिही। सचिव जी, उन सब ला तो मना कर लेबो गांव वाला मन ला। ओ विनोद अउ भूषण ला थोड़ा देखे ल पड़ही। तो भूषण साले भड़काऊ हे। हाँ। सचिव जी, मैं विनोद ला देखे हूँ, ओती जात, ओ रोज बाहर कोती जाथे। भूषण अउ विनोद के जो जिम्मेदारी सरपंच जी आप मन हे विकास अउ प्रहलाद ला दे देते, ए मन ह ओमन ला संभालही, अउ आप मन ह तो कहीं बाहर जाहा, वैसे भी एसडीएम सर आप मन ला पसंद नहीं करे, एसडीएम सर ला मैं संभाल लूहूँ, अउ वो दोनों कोई ले मन संभाल ली। ओकर बाद गांव ह बढ़िया से स्वच्छ नगर घोषित हो जाए। कैसे विकास भाई? ठीक कहत हस सचिव जी, विनोद ला हम देख लेबो। कैसे प्रहलाद? देखे ल तो पड़ही अब। ये तो एक, दो, तीन, कुकुर लेडल बिन हो जाए। ठीक है? तो चला गांव में हाका परवा देथन, ओकर बाद सब कोई ला जानकारी हो जाही कि आज से 3-4 दिन तक कुछ नहीं करना, ठीक है? चलो। हमें थामे ल पड़ही प्रहलाद। हाँ, थामना है। चल सरपंच। चला तुमन हाथ में। कल हमर ग्राम पंचायत में हागना मुतना मना है हो। तो सर, जो ये ग्राम पंचायत अमोरा है, ये बहुत ही ज्यादा साफ सुथरा और भव्य किस्म के गांव है। यहाँ के नदी, नाला, पचरी, नाली के व्यवस्था, कीचड़ वीचड़ तो बिल्कुल है ही नहीं है, एकदम साफ सुथरा गांव है सर। यहाँ तो मैं कहता हूँ, आप मन सबसे सुंदर और सबसे सस्ता, सुंदर, टिकाऊ गांव आप मन ला घोषित कर देना चाहिए। ए सर, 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 देखिए। सर जी, एक गाय के गोबर है जो 3-4 दिन के पुराना है। हाँ, तो तैं ह इंखर दोनों पक्ष काबर लेथा? गांव गांव घूमे ना, ओकर सेती मोला पता है कि एक गाय के गोबर है करके। अब पुराना गोबर है। हाँ, सही बात कहते हैं। सर, ये कोई दोहराए वाले बात नहीं है सर, ये गांव के ही मले, गरुआ मन ला तो हम मना नहीं कर सकन कि भाई तुम हगे ल मत जाओ, ऐसे नहीं के। तो एमा मतलब एकर के बात नहीं है। और रहिस बात तो आप मन ह ढूंढ ढूंढ के देख सकत हो। अच्छा, यहाँ कोई भी इंसान के मल नहीं निकले। सर, ये जो का हे गांव है, जो है हमर ग्राम पंचायत अमोरा, यहाँ के पंच सरपंच सब बहुत बढ़िया है भाई। और जो बाल्टी लेके जात हे ना, वो कोई बाहिर डहर वगैरह नहीं जात हे, वो हवा गाय गरु ल पानी दे जात हे, पानी छींचे ला जात हे। तो मैं पूछे का तोला? नहीं, मैं बतात हूँ, पूछे हुआ वाला बात नहीं है, काहे के सबके जानकारी हम लोग इन्वेस्टिगेशन कर लेते हैं। तो सर, चश्मा कैसे नहीं वाला? अबे, ओकर औकात करे। 3000 के माल। प्रहलाद भैया। हाँ, हाँ, हाँ। वो दे विनोद, वो विनोद है। वो पकड़, ऐसे भाग के भाग जाही साले ह। ओतरी कोई रहिस का ओला? नो सर, नो, कोनो नो सर। ओ मेर गाय के रहिस हे। अरे सर, वो गाय वाय के कैसे रे विनोद, तोला मना करे रहेन ना, मत जाबे कहिके। आगे भाई देवा तो कैसे करोगा? सेप्टिक नहीं है तो कहे रहेन ना, बन जाही जल्दी कहिके। एकर लोटा ल फेंक प्रहलाद। दे भाई। कस के लगा देते, कैसे करूँगा? नहीं तो आज ही हम नहीं चल देते भाई। हाँ। कैसे रे विनोद, तोला मना करे रहेन ना। आज बस मत हगबे, आज सरपंच के म चल देबे। कल तो सेप्टिक बन जाए, कल तहाँ पे हग लेबे। त आज कैसे कोनो हागे बर तेला बता भाई। आज सरपंच मन घर चल देबे न गा, उखर सेप्टिक म तहाँ चल देबे माई पिल्ला। मैं कुछ कर मार हाकिस करी हाँ। अरे नहीं विनोद, आज बस मत हग रे, सर्वे होवत हे, एसडीएम सर आए तो पाँव परत हँव बेटा, तो पाँव परत हँव रे। कौन इसने हाथ पाँव जोड़ के? अरे, तब विनोद, आज बस मत हग रे विनोद। सर्वे होवत हे। ए, का चाहत हो तुम? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बहुत दिन के बाद हमन वीडियो लाए के कोशिश करे हन, तो ये वीडियो थोड़ा से अलवा जलवा टाइप के हे, तो थोड़ा पसंद करहा। अउ का का करहा रे? लाइक, सब्सक्राइब, वीडियो सब करहा। तब हो लाइक अउ दबा के शेयर मारिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।